Hello everyone, welcome to my YouTube channel Study Point. Previous lecture में असां जेको डिस्कस कयो सी वो टाइप्स ऑफ नंबर्स या एमसीक्यूज़ या अॼु वारे लेक्चर में असीं BODMAS जेको रूल हूंदो वो डिस्कस कंदासीं त BODMAS रूल छा हूंदो आहे The word BODMAS is used for the order of fundamental operations. जॾहिं असां वटि कंहिं बि जो सम में जेको आहे असांजा डिफरेंट फंडामेंटल ऑपरेशंस असां वटि हूंदा आहिनि त असां BODMAS रूल जे थ्रू असां आइडेंटिफाई करे सघंदा आहियूं त कहिड़ो ऑपरेशन असांखे फर्स्ट सॉल्व करणो आहे कहिड़ो सेकंड नंबर ते ऐं कहिड़ो थर्ड नंबर ते ऐं कहिड़ो फोर्थ मीन्स असां सीक्वेंस जेकी आहे डिटरमाइन करे सघूं था BODMAS रूल जे थ्रू त बी जेको आहे उहो ब्रैकेट्स लाइ स्टैंड कंदो आहे ऐं ओ ऑर्डर लाइ डी जेको आहे डिवीजन लाइ एंड एम मल्टीप्लिकेशन लाइ ए एडिशन लाइ एंड एस सब्ट्रैक्शन लाइ नंबर नेक्स्ट पॉइंट असां वटि आहे जेकी आहे उहा आहे इफ विनक्यूलम और बार इज यूज्ड इन अ प्रॉब्लम देन वी फर्स्ट सॉल्व विनक्यूलम फंक्शन हाणे विनक्यूलम या बार जो मक़सदु आहे बार जेको हूंदो आहे जेकॾहिं कंहिं बि समय असांजो यूज़ थींदो त पोइ असीं छा कंदासीं ऑपरेशंस फंडामेंटल्स जेके आहिनि डिवीजन मल्टीप्लिकेशन एडिशन सब्ट्रैक्शन या ॿियूं जेके ब्रैकेट्स आहिनि उन्हनि खे छॾे करे असीं पहिरें जेके बार जेको आहे उहो सॉल्व कंदासीं जीअं हाणे सम असां वटि एग्जाम्पल नंबर 1 आहे 16 माइनस 14 डिवाइडेड बाय 7 प्लस 6 इंटू 2 हाणे हिन सम में असां वटि 4 फंडामेंटल ऑपरेशंस आहिनि डिवीजन मल्टीप्लिकेशन एडिशन ऐं सब्ट्रैक्शन त असां पहिरें डिवीजन सॉल्व कंदासीं पोइ मल्टीप्लिकेशन पोइ एडिशन ऐं सब्ट्रैक्शन BODMAS रूल जे मुताबिक़ त सोल्यूशन में असां सेम लिखियोसीं 14 डिवाइडेड बाय 7 पहिरें असां डिवीजन सॉल्व कंदासीं त थी वेंदो -2 16 माइनस 2 प्लस 6 इंटू 2 जेको ही पोर्शन आहे असां सेम रखियोसीं हाणे डिवीजन सॉल्व थी वियो खां पोइ असां वटि आहे मल्टीप्लिकेशन एडिशन ऐं सब्ट्रैक्शन त इन्हनि जे विच में असीं पहिरें मल्टीप्लिकेशन सॉल्व कंदासीं 6 इंटू 2 थी वेंदो 12 16 माइनस 2 प्लस 12 हाणे असां वटि बाक़ी जेके ॿ फंडामेंटल ऑपरेशंस बचा प्लस ऐं माइनस मीन्स एडिशन एंड सब्ट्रैक्शन त पहिरें असीं सॉल्व कंदासीं एडिशन त 16 ऐं 12 जेके आहिनि ॿई एडिशन जा नंबर आहिनि पॉजिटिव नंबर्स आहिनि त असां एड कंदासीं 16 ऐं प्लस 12 माइनस 2 असां सेपरेट करे रखियोसीं 16 ऐं 12 थींदा वञी असांजा 28 माइनस 2 असां सेम रखियोसीं 28 माइनस 2 26 इक्वल त हीअ असांजो आंसर आहे 26 एग्जाम्पल नंबर 2 असां वटि आहे 6 माइनस 2 प्लस लार्ज ब्रैकेट स्टार्ट 8 प्लस middle bracket start 2 into 3 plus small bracket start 4 minus 5 plus 2 whole bar small bracket over middle bracket over and large bracket over solution में असां सेम लिखंदासीं तो पहिरें असां वटि हाणे बार आहे या विनक्यूलम आहे त पहिरें असीं बार या विनक्यूलम खे सॉल्व कंदासीं इनखे मां अंडरलाइन बि करे छॾियो आहे -5 प्लस 2 माइनस इन सां गॾु न आहे 5 प्लस 2 आहे त असां चवंदासीं 5 प्लस 2 7 जी इक्वल आहे 4 माइनस मूं सेम हिते एच लिखी आहे बाक़ी सॼो सेम जो सेम असांखे ब्रैकेट लिखणी आहे अच्छा उनखां पोइ असांजी 6 माइनस 2 सेम ब्रैकेट रहंदी साॻी हाणे 4 माइनस 7 असां वटि बचियो स्मॉल ब्रैकेट ही आहे असां वटि अच्छा पहिरें असां बार सॉल्व कंदा आहियूं पोइ स्मॉल ब्रैकेट ऐं पोइ मिडल ब्रैकेट पोइ असां लार्ज या स्क्वायर ब्रैकेट ब्रैकेट्स में असांजी इहा तरतीब हूंदी आहे बाक़ी जेके फंडामेंटल ऑपरेशंस आहिनि उन्हनि में असां डिवीजन पहिरें मल्टीप्लिकेशन पोइ एडिशन ऐं लास्ट में सब्ट्रैक्शन सॉल्व कंदा आहियूं तो बार पे असां सॉल्व करे छॾियोसीं 4 माइनस 7 असां वटि ही ब्रैकेट स्टार्ट थी वञी करे अब हाणे ही स्मॉल ब्रैकेट में बंदा त असीं इहा ब्रैकेट सॉल्व कंदासीं 4 माइनस 7 इक्वल थी वेंदो -3 जे छो त माइनस जो नंबर वॾो आहे तो बाक़ी ब्रैकेट सेम रहंदी 6 माइनस 2 प्लस लार्ज ब्रैकेट स्टार्ट 8 प्लस मिडिल ब्रैकेट स्टार्ट 2 into 3 प्लस 4 माइनस 7 माइनस 3 मिडिल ब्रैकेट ओवर लार्ज ब्रैकेट ओवर हाणे प्लस के मल्टीप्लाई कंदासीं माइनस सां प्लस इंटू माइनस माइनस थी वेंदो 2 into 3 6 माइनस प्लस इंटू माइनस माइनस 3 सेम रहंदो मिडिल ब्रैकेट ओवर ऐं लार्ज ब्रैकेट बि ओवर बाक़ी सॼो सेम रखंदासीं 6 माइनस 2 प्लस हाणे हिते 8 इहे सेम रखियोसीं प्लस 6 माइनस 3 थी वेंदो असांजो 3 प्लस जो 3 असां हिते रखियोसीं उनखां पोइ असां लिखंदासीं 6 माइनस 2 प्लस 8 प्लस 3 असांजा 11 थी वेंदा असां 11 रखियोसीं हाणे असां छा कंदासीं माइनस जो बि नंबर आहे असां वटि प्लस जो बि मीन्स सब्ट्रैक्शन एडिशन असां वटि आहे असीं प्लस वारा नंबर पाण में गॾु करे लिखंदासीं 6 प्लस 11 असां गॾु लिखियोसीं उनखां पोइ -2 असां सेपरेट करे लिखियोसीं त 6 प्लस 11 17 थी वेंदा 17 माइनस 2 असां वटि आंसर ईंदो 15